बजरंग बली। तोर चुंदी मुड़ी ह, तोर गदा फदा सब ला देखों, मोला सब अच्छा लगत हे। लेकिन मोला एक ठन बात मोला समझ नहीं आवत हे। का चीज बेटा? तोर तो पूछी नहीं दिखत हे। ये पूछी के बात ला पूछे बेटा। हाँ। ये वो समय के बात हे बेटा। ये कते समय के बात? ये समय में तोर डोकी दाई ला रावण चुरा लेगे। वो डोकी दाई नो हे, माँ जगत जननी सीता माता हे। उही समय में श्री प्रभु राम मोर तीर आइस। तोर करा? अब मोला किहिस, का किहिस? हे पवन पुत्र राकेश, तोर माता सीता ला रावण चुरा के ले गे। ले गे। कोन जनी काकर कोठार, काकर बखरी में राखे होही। अतकी बात ला सुनेंव बेटा, अटकत भटकत लंका के अशोक वाटिका में प्रस्थान करे। जइसे अशोक वाटिका में प्रस्थान ल करे, ओती ले मेघनाथ आथे अउ मोला कथे, का कथे? हे ओ बंदर। मैं केहेंव बने बने, आवत हूँ अंदर। अइसे अतकी बात ल सुनिस बेटा, मोला बंदी बना के राजमहल में लेगे। लेगे के बाद मोर पूछी में भारी मुठिया बांध दिस। अउ ओमे माटी तेल ला डाल दिस। बस नहीं हे। अउ माचिस ला मार दिस। जइसे जइसे आगी भभकथे, तहन मोर पाछू डहर अगिया चालू होथे। त समुद्र मंथन बर ए गांव के रेंगा डबरी के पोखरी तरिया म बइठ के बुझात हंव। ओती ले केवट के अमन आथे अउ आधा ला जान के ले जाथे।